एथरआ ली ईद सीढ़ी हिके, एन ड्यूटी ती बरआ लगदन, है मला। और बरते बरते सोचकन कि ब्लॉग एंगा शुरू नन्ना चाही। तब निमा गे नेला एन वीडियो तैया ओंगदन, एकासे निम्है गने एन करार नंजकादन, है मला। तो गुचा एन अक्कु शुरू नन्दन। निम्है गने बरा नीम एम्है एड़पा नू, कि बरा। एंगा गने गने ओक्का। हुरमिन ती अगु जमोरिन जोर से एन दौ पैरी बअदन। दौ पैरी मंजा की दुपहरा मंजा केरा, है मला। अक्कुन दुपहरा मंजा केरा और एन बरचकन कि शुरुआतन। तो हुरमिन ती आगे, 29 तारीख होली रई, तो जमोरिन हैप्पी होली। और एत्तोर उल्ला खिजुर एतवार रई, तो होरमारिन हैप्पी खिजुर एतवार, खुश खुश परब जमोरिन। एंग्है साहिबस एड़पा नू रहचस। गुचा नाम एरोत कि आस एन्दरा एन्दरा बीताचकादस, तेकस माखा बारी एन एन्दरा बीतओन, अदिन एन ईदओन। है मला, अक्कुन एन्दरा बंचकी रई, अदिन नाम एरदत और चिड़ी एंग्है साहिबस एकासे कमचकादस, अदिन नाम एरोत और मंडी ही, खिचड़ी ही टेस्ट ही स्वाद होओत। है मला? हेलो। इन्ना संचर उल्ला हिके, अंगती ओन्ना मोखरा नू कुछ अंतर मन्ना चाही बअनर अंगती, इन्ना एम खिचड़ी कमआ लगदन, ठीक मला? तो मैडम का ड्यूटी किरकी रई, अंगती इन्ना कमना उन्ताना मोखताना जिम्मेवारी एंग्है हिके। तो खिचड़ी कमआ कटी बड़ा दा कुकर नू खिचड़ी कमना रई, अंगती कटी बड़ा मनी सुंग, हाँ, अंगती गुट्ठी इड़िया गे, कटी बड़ा सरसों, और जीरा, कटी बड़ा जीरा, इन्ने छोंक चागे बेसे। हाँ, इधर तेज पत्ता कटी के खुशबू बरआ गे, खिचड़ी में खुशबू बरआ गे। और प्याज कटी सजा दो, जीरा गे। प्याज। कटी बड़ा दिन इड़िया तो प्याज दिन। और नू कटी दाली, मसरी दाल। दही बग्गे रई, अमती गुट्ठी, इदिका जमा बंचकी केकरी दिन कटी इड़िया गे सजा चाला। कटी कटी इड़िया लगो थोड़ा। तो इदिन इदा कटी सज सज करन, ठीक मला। और इन्नु एन्दरा खिचड़ी नू मिलाबअना रई, अदिन एरा दमे। इदा कटी बड़ा मसरी दाल रई, जमा नूड़का के तैयार नंजका रई, हाँ। और मूंग दाली, मूंग दाली हूँ रई, कटी बड़ा इदा। इदिन हूँ तैयार नंजका रई नूड़का की, हाँ। और इदा कटी बड़ा तीखे, हाँ। तीखे हूँ रई, इदिन जमा मिलाई के, इन्नु सजना रई, कटी इर्रा चिअदन अमखी। और खिचड़ी गने बना चोखा जम दव लग्गी। अंगती अलुआ पूरका कुइका रअदन और भिजरी, भिजरी हूँ रई, हाँ, भिजरी मिलाबआ की, भिजरी, मरचा, प्याज, गुट्ठी मिलाबआ की चोखा कमआ लगदन। और इदा टटखा और पुदीना, टटखा और पुदीना मिलाई के चटनी, हाँ, अदिन पूरा तैयार मलकी मला, बेग गुट्ठी मला सज्जका, कटी गुड़ा गुट्ठी इड़दन खोखा नू, अदिन कमओन, और एक एक करके बना लेते गुट्ठी। हफ्ता नू बअनर उल्लू कम से कम खिचड़ी उन्ना मोखना चाहिए। काहे कि कुल सफा माने गुट्ठी बअनर आए ती, ओन हफ्ता नू खिचड़ी उन्ना चाहिए और उन्ना मोखना में कुछ टेस्ट चेंज मना काली, आगे ती दव लग्गी। और खिचड़ी गने पापड़, सलाद, गुट्ठी और अजम दव। हाँ, पापड़ गुट्ठी कटिक इबड़ा बिरो काल और पापड़ हूँ कटिक सेकओन। खिचड़ी ता अमके कुछ बहुत इड़रा केरा। अंगे ते अक्कु इबड़ा दाली गुट्ठिन जमन मिलाबओत सजो चिओत। हाँ। इन्ना मसरी दालिन सजादन आगे। हाँ। मूंग दाली रई, इदिन कटी बड़ा मिलाबअना रई, अंगे ते इदिन सजादन कटी। टेस्ट बरआ गे मजा मिला वाला चीज है। तीखी रई इन्नु। हाँ, तो इन्नु जमन सजके जगह तीखी दाली और मसरी दाली, मूंग दाली, और इन्नु कटी बड़ा मसाला बेग गुट्ठी चिअना रई। हाँ। स्वाद अनुसार नू नमक बेग चिअना रई। कटिक बालका, कटिक रंग एथरा गे। इदा हल्दी कटी बड़ा नू रंग गे, कटिक हल्दी मास उसल मंडी दाली ही रंग हूँ ठीक मा लगे, कटी बड़ा हल्दी। कटी बड़ा धनिया हूँ, इन्नु धनिया मसाला रई। कसका रई, कटी बड़ा अंगे ती इदिन चिचिदन। दाली तीखिल जमा सज्जका रई, अंगे ती धरआ लगी, अंगे ती कटिक ताव अदिन जुक्की बग्गे ननोत तेकर इड़ियोत। हाँ, कटिक इड़रो हो खनु, अम्म सजा उठे लग्गो। तो कटिक मंडी नू केरा तीखिल दाली गुट्ठी जमा। इदा बिजली चिअना रहचा, लेकिन मझी नू पुरकन चा गे, लेकिन इदा बिजली एकअम बरे चोता नू बियो काला ते कुन सजा सदन बिजली। हाँ। घड़ी दिन हूँ, इड़िया दरा। ठीक से सोंधा सोंधा लग्गो, दव लग्गो कटिक, अंगे ती इड़दम। इदिन तावा दिन जुक्की बग्गे कमते कमते नन्ते नन्ते इदा अलुवन हूँ छिलचकन, तेकर इदहुन तैयार मंजा केरा, अक्कुन भिजरी छिलना रई, भिजरी छिला के चोखा तैयार नना लग्गो। हाँ, तेकर इदा अम्म सजोन तेकर एकड़े उन्दु सीटी चिआ लग्गो, खिचड़ी तैयार मनो, तेकर आगे तक प्रोसेस नना लग्गो। तबकुन खिचड़ी तैयार मंजा केरा, इड़रा केरा, अंगे ती आवश्यकता अनुसार जितना चाही खिचड़ी बीता गे अम्मु, आ हिसाब ती चिआ लग्गो। हाँ। दो सीटी और या दो या तीन सीटी को खनु फिर खोरआ केरा लग्गो, मंचा बनी कले अन्ने का हिसाब ती अन्ने नना लग्गो। अक्कु नाम मंडी ओनोत। हाँ? एंगा ऐसा है बस, पता मला एन्दरा एन्दरा कमचकादस। खिचड़ी कमचकादस। ठीक है, खिचड़ी के हल्दी, बालका जे बअनर हल्दी, जुक्किम सज्जकादस, कटिस और मन्ना रहचा। नू ठीक रई, ड्यूटी ती बरचकन तो जमे कीड़ा बरी ठीक रई। चोखा। और ये लिज्जत पापड़। तो अक्कु मंडी ही, ईद एन्दरा ही चटनी, टटखा और पुदीना ही, और कटी बड़ा गुल्ले, बेक, मरचा, नसड़ी। थोड़का मंडी तेकस और भेंट मंदन। है मला? हेलो। हेलो। Good morning. Good morning. दव पैरी। एकासे रअदर? हाँ, चेरो एम हन्ने वीडियो नन्त नना पोलकम, है मला, ओन्टे नलख एन्दरा बअनर का? ओन्टे नलख बरचा केरा, आंगे ती कुछ नलख अदिन नना केरकाचकम। हाँ। तो आंगे ती जो शाम बरी एकदम बाचकाचकम अदिन पोलकम एदा गे। कंटिन्यू नना पोलकम, हाँ, माफ ननके। माफ ननके, अक्कुन है मला। और एकअम बेसे हूँ एम्है दिनचर्या, है मला, उज्जना बिज्जना, निमा गे अगर दव लग्गो होले एन्दरा बआ बेद्दय। दव लग्गो होले सब्सक्राइब ननके और शेयर ननके और ओन्टे छोटे बड़ा घंटी रई, हाँ, अदिन टिंग टिंग, टिंग टिंग टिंग। टिंग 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 ननके चिके। हाँ। होले एम्है हूँ कटिक उत्साह बरओ, है ना? कि और एम जे कमआदम अत्तु ती और दव कमआ गे कोशिश ननोम। कोशिश ननोम और निमा एदआ गे कोशिश ननोम, है मला। और इन्ना एम खिजूर एतवार एकासे मनाबाचकम, अदी कटी बड़ा, छोटे बड़ा वीडियो रओ, तो अदिन नीम एरा कि एंजॉय ननके, है मला। और दव लग्गो होले लाइक गा ननो लेकिन, और मलदव लग्गो होले कटिस बग्गे, बग्गे, बग्गे लिख के। लाइक, लाइक, लाइक नन। लाइक ननके चिके। हाँ, ठीक अन्ती ने? अन्ती ने। बाय। बाय।